त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, तुमन कइसे हव? मोर ख्याल से बढ़िया होइहा। त संगवारी हो, आज मैं जात हव मोर मम्मी घर, काबर कि रक्षाबंधन आने वाला हे, ओकरे मैं दू तीन दिन पहले हो जात हव। त आप मन कब जात हव, तेला कमेंट में बताहू। अउ मिलथन आगे वीडियो में। संगवारी हो, अभी देख सकत हव, मैं रेडी हो गए हव। अब हमन जात हन अपन घर, मतलब मोर अम्मा के घर। सोना जइसे दिल हे तोर, दे दे जहुरिया। हाय गाइस, तो आप सभी कैसे हैं? संगवारी हो, मोर घर वाला कत्ता बाइक ला स्पीड से चलात हे, सना ना ना पिर्री, देख सकत हा आप मन। मन देख सकत हा, एकनक रोड ह एकदम खचवा डिबरा हवय। त मोर सरकार से एकदम निवेदन हे कि एकनक रोड ल जल्दी से जल्दी बनवाए, काबर कि एकन बहुत ज़्यादा ही हादसा वगैरह होत रथे। त मोर एक सरकार से निवेदन हे कि ए मेर के रोड ल जल्दी जल्दी बनावा। अउ संगवारी हो, आप मन सपोर्ट करिहा। रास्ता हे साउथ के, संगवारी हो, सपोर्ट करिहा, ताकि जल्दी जल्दी सरकार कन पहुँचाए अउ रोड वोड ल बनवाए, काबर कि मैं छेके झिन नी जावं, काबर अउ बहुत झी जाथे, बेचारा मन हद्दत हद्दत करत रथे, त मोर सपोर्ट करिहा एकदम फुल। फाइनली मैं हा अपन गांव के दहलीज म आ गे हवं। त ए हमर गांव के दहलीज ए, अउ आगे बने रहिहा इसने वीडियो म। लाइक कर दा, चैनल सब्सक्राइब कर दा, वीडियो ला इसने देखिहा अउ कमेंट कर दा प्यारा प्यारा। संगवारी हो, ए मोर गांव के स्कूल ए, जेमा मैं पढ़े हव, मोर बचपन के याद ए। त कोन कोन ला स्कूल ला देख के अपन अपन याद आथे, ये हा बीते हुए लाइफ, तेला बता कमेंट मा है। ऐसे कैसे दिल।